श्रीगणेशाय नमः। अथ श्री देवी स्कंदमाता स्तोत्रम्। या देवी सर्वभूतेषु स्कंदमाता रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया। शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां। सिंहारूढा चतुर्भुजा स्कंदमाता यशस्विनी। धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा। अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम। पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां। मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं। प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां। कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं। नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं। समग्रतत्त्वसागरा मपारपारगहरां। शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां। ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां। महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां। सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम्। अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां। मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां। नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां। सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भाषणां। सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं। शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं। तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं। सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां। सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां। प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं। स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम्। अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽथ भुक्तिमुक्तिदां। पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां। जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम्। ऐं बीजालिका देवी पद्मयुग्मधरा परा। हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती। श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा। सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा। वाणवाणामृते हूं फट् बीजसमन्विता। उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु। इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी। सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै। या देवी सर्वभूतेषु स्कन्दमाता रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया। शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी। वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां। सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी।
धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरामपारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हूं फट् बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै या देवी सर्वभूतेषु स्कन्दमातारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं
समग्रतत्त्वसागरामपार पार गहराम् शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोऽन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीम् स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हूं फट् बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै या देवी सर्वभूतेषु स्कन्दमातारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरामपार पार गहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां
सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भाषणाम् सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोऽन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकाम् सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चिताम् जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै या देवी सर्वभूतेषु स्कन्दमातारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिणा ऊरुपुत्रधरां भजेम पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरा मपारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोऽन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम्
अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चिताम् जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै या देवी सर्वभूतेषु स्कन्दमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरा मपारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च
वारुणेर्नैरृतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै या देवी सर्वभूतेषु स्कन्दमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरामपारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हूं फट् बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै या देवी सर्वभूतेषु स्कन्दमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां
सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरामपारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमूचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोऽन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हूं फट् बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै या देवी सर्वभूतेषु स्कन्दमातारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं
नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरामपारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमारभाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हूं फट् बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै या देवी सर्वभूतेषु स्कन्दमातारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरामपारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमुचितां
नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोऽन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽथ भुक्तिमुक्तिदां पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चितां जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हूं फट् बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै या देवी सर्वभूतेषु स्कन्दमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी वन्दे वाञ्छितकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थिता पञ्चमदुर्गा त्रिनेत्रा अभयपद्मयुग्मकरां दक्षिण ऊरुपुत्रधरां भजेम पटाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलधारिणीं प्रफुल्लवदनां पल्लवाधरां कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीयां लावण्यां चारुत्रिवलीं नितम्बनीं नमामि स्कन्दमातरं स्कन्धधारिणीं समग्रतत्त्वसागरा मपारपारगहरां शशिप्रभां समुज्ज्वलां स्फुरच्छशाङ्कशेखरां ललाटरत्नभास्करां जगत्प्रदीप्तभास्करां महेन्द्रकश्यपार्चितां सनत्कुमारसंस्तुतां सुरासुरेन्द्रवन्दितां यथार्थनिर्मलाद्भुताम् अतर्क्यरुचिरुविजां विकारदोषवर्जितां मुमुक्षुभिर्विचिन्तितां विशेषतत्त्वमूचितां नानालङ्कारभूषितां मृगेन्द्रवाहनाग्रतां सुशुद्धतत्त्वतोषणां त्रिवेदमार्भाषणां सुधार्मिकौपकारिणीं सुरेन्द्रवैरिघातिनीं शुभां सुपुष्पमालिनीं सुवर्णकल्पशाखिनीं तमोऽन्धकारयामिनीं शिवस्वभावकामिनीं सहस्रसूर्यराजिकां धनञ्जयोग्रकारिकां सुशुद्धकालकन्दलां सुभृङ्गकुन्दमञ्जुलां प्रजायिनीं प्रजावतीं नमामि मातरं सतीं
स्वकर्मधारणे गतिं हरिं प्रयच्छ पार्वतीम् अनन्तशक्तिकान्तिदां यशोऽथ भुक्तिमुक्तिदाम् पुनः पुनर्जगद्धितां नमाम्यहं सुरार्चिताम् जयेश्वरी त्रिलोचने प्रसीद देवी पाहि माम् ऐं बीजालिका देवी पद्मयुग्मधरा परा हृदयं पातु सा देवी कार्तिकेययुता सती श्रीं ह्रीं हूं ऐं देवी पूर्वस्यां पातु सर्वदा सर्वाङ्गं मे सदा पातु स्कन्दमाता पुत्रप्रदा वाणवाणामृते हुं फट् बीजसमन्विता उत्तरस्यां तथाग्ने च वारुणे नैरृतेवतु इन्द्राणी भैरवी चैव सिताङ्गी च संहारिणी सर्वदा पातु मां देवी चान्यान्यासु हि दिक्षु वै